बनत हे वेजिटेबल पुलाव, जेकर लिए ले ले हवं एती सब्जी, प्याज, हरी मिर्ची, खड़ा मसाला, अदरक लहसुन के पेस्ट, दही, टमाटर, फूलगोभी, एती चावल। वैसे सब बेसिक सामान हरे संगवारी हो, जो एक वेज पुलाव के लिए लिए जाथे, है ना। एती कुकर चढ़ा ले हूँ, कुकर में बनाहूँ, थोड़ा से तेल डाले हूँ, तेल, ओकर बाद एदे खड़ी मसाला, तेज पत्ता, लौंग, इलायची, दालचीनी, काली मिरी, जीरा, है ना, जावित्री, ये सब चीज हवे संगवारी हो। खड़ी मसाला में थोड़ा से भून ले हूँ, एला चला ले हूँ, है ना। ओकर बाद ना एमे डाले हूँ आलू अउ फूलगोभी ला। ओकर बाद एला चला ले हूँ, एदे हल्का से इसे भूंज लेना है, ज़्यादा नहीं भूंजना है, है ना, अपन हल्का से गोल्डन ब्राउन हो जाए उतना ही भूंजना है। ओकर बाद ना मैं ह एमे डाल दे हूँ गाजर ला, लंबा लंबा ला काट ले हूँ, शिमला ला डाले हूँ, गाजर अउ शिमला ला। एमन ह थोड़ा से टाइट हर रथे ना, त भुंजा जाए, ऐसे करके डाल दे हूँ। एकर बाद मटर अउ बीन्स ला भी डाल दे हूँ संगवारी हो। एह ना हरा वाला मटर हरे, एती हरी मिर्ची प्याज ला डाले हूँ संगवारी हो। अभी मैं काबर ना भूल गे रहे हूँ, जब वो फोरन दे हूँ ना खड़ा गरम मसाला के, उतना समय डालना रहिस हे प्याज अउ हरी मिर्ची, लेकिन मैं भुला गे रहे हूँ। ए डहन मैं डाल ले हूँ हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर, धनिया पाउडर, गरम मसाला के पाउडर हे और नमक हे। जो अपन घर में बेसिक से मसाला रथे ना, जो घर के डेली यूज में उपयोग लेथन, वही हरे। ए डहन ए हरे मैं डालत हूँ अदरक लहसुन के पेस्ट, एला घर में पीसे हूँ भाई, मैं अपन सिल बट्टा म पीसे हूँ। एती दही डाल दे हूँ, है ना, ओकर बाद अच्छा से एदे मिला ले हूँ, मतलब भूंज लेत हूँ मैं, मिला ले हूँ मतलब भूंज लेत हूँ मैं, इसने बोलथों संगवारी हो। ए डहन एमा डाल दे हूँ चावल ला, धो के रखे रहे हूँ तेला। ए चावल हरे श्री राम चावल, एह ना गिल्ला नहीं होय संगवारी हो, एकर भात ह इतना सुंदर बनथे ना, कि खुश हो जहू खा के। ए डहन में आवश्यकता अनुसार एदे पानी डाल ले हूँ, अनुमान से 1.5 गिलास हे। बने तरीके से मिला लो, मिक्स कर लो। ओकर बाद ना एती में हा कुकर के ढक्कन ला लगा दे हूँ तेज आंच पे तीन सीटी। जब मैं पुलाव ल बनात हूँ ना संगवारी हो, तब रात के 4 बजे हे, संडे के दिन हरे, जब अंशु के पापा के फर्स्ट शिफ्ट रथे तब। ए डहन पुलाव बन के एदे रेडी हो चुके हे संगवारी हो। थोड़ा देर इसने हवा दे बर ना कुकर के ढक्कन ला निकाल के रख दे रहे हो, ताकि ना मैश मत होय करके। ए डहन टिफिन रेडी हे, देख सकथो।